सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 7वां अंतर्राष्ट्रीय योग दिवस आज। 6 बच्छर पहिले यूएनओ देलक हल अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मान्यता। लोग जगह जगह पर कर रहलन हे जो। आज मुख्यमंत्री नीतीश कुमार दिल्ली स्थित बिहार सदन समेत कुल 169 भवन के वर्चुअली करतन उद्घाटन। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 53,256 तक पहुंच गेलक। पिछलका 24 घंटा में 1,422 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 294 भेटाई। आज देश में टीकाकरण महाअभियान चलावल जा रहा है। आंध्र प्रदेश कल बनौलक वैक्सीनेशन में रिकॉर्ड। एक दिन में वहां पड़ल 12.5 लाख आदमी के वैक्सीन। देश में भी रिकॉर्ड बनल और कल 6.29 लाख आदमी के पड़ल कोरोना वैक्सीन। किसान नेता टिकैत सरकार के देलन है चेतावनी। साथे साथे किसान सभे से ट्रैक्टर तैयार रखेला कहलका है। अनलॉक 3 पर फैसला आज हो सका है, मिल सका है कुछ छूट। रामविलास पासवान के जन्मदिन 5 जुलाई से चिराग पासवान शुरू करतन आशीर्वाद यात्रा। सोपोर में 3 गो आतंकी के सुरक्षा बल मार गिरौलक। ओकरा में एगो लश्कर के टॉप कमांडर मुसदीर भी शामिल है। अफगानिस्तान में इस्लामिक कानून लागू करल चाहा है तालिबान। नेपाल के 12 जिला स्थित जगदम्बा स्टील फैक्ट्री में विस्फोट होवे से बिहार के 2 मजदूर के मौत के खबर है। अब अमेरिका में भी तेजी से फैल रहा है डेल्टा वेरिएंट। ब्राजील में कोरोना से मरे वाला के आंकड़ा 5 लाख के पार पहुंच गया। अमेरिका के बाद ब्राजील में कोरोना से मरे वाला के संख्या सबला बेसी है। उन्हें रियो में कोरोना से मरे वालन के गुलाब फूल देके देल गए श्रद्धांजलि। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के पूर्व संध्या पर पड़ोसी पाकिस्तान में मुस्लिम महिला कैलन योग। गया मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में 66 दिन बाद आज से शुरू होयल ओपीडी सेवा। कोविड मरीज लेल 100 बेड रिजर्व रखल गए है। बोध गया के शिवगंज तालाब में डूबे से एगो लड़का पंकज कुमार के मौत हो गया। पंकज कुमार के 1 महीना पहले 20 मई के ब्याह होयल हल। डेयरी लोन दिलावे के नाम पर शेरघाटी के भुजौल गांव के जीविका समूह के कैकन महिला से ठगी कैल गए। पुलिस कर रहा है तहकीकात। गुरुआ पुलिस असलहा के साथे कुख्यात एगो आतंकी के साथे 2 गो ओकर सहयोगी के गिरफ्तार कैलक। अब कुछ खेल के समाचार। वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप के फाइनल के पहिलका पारी में भारत बनौलक कुल 217 रन। ओकर जवाब में न्यूजीलैंड बनौलक 2 विकेट पर 101 रन। भारत के तरफ से सबला बेसी रेहाने 49 रन बनौलक, माने कोई भी खिलाड़ी अर्धशतक भी न बना पालक। उन्हें दक्षिण अफ्रीका दूसर का टेस्ट में वेस्ट इंडीज के 149 रन पर रोक दिलक। शेफाली वर्मा भारत ले सभ्य प्रारूप खेलेला निमन है, ई बात कहलन भारतीय महिला कप्तान मिताली राज। यूरो कप में इटली वेल्स के 1-0 से, स्विट्जरलैंड तुर्की के 3-1 से हरौलक। तब उन्हें पोलैंड स्पेन के मैच 1-1 के बराबरी पर छूटल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अगला 3 दिन तक पानी बरसे के उम्मीद है। बिहार के सभे नदी उफान पर है। अब चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोते। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।